श्रीदेवी शैलपुत्री स्तोत्रम्। ॐ देवी शैलपुत्रै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी। ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत। फट्कार पातु सर्वाङ्गे सर्वसिद्धिफलप्रदा। ॐ देवी शैलपुत्रै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी। ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत। फट्कार पातु सर्वाङ्गे सर्वसिद्धिफलप्रदा। ॐ देवी शैलपुत्रै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय
चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्रीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्रीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं
या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्रीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्रीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां
पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त कपोलां तुगंकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। पूर्णेन्दुनिभां गौरीमूलाधारस्थितां प्रथमं दुर्गां त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटा नानालङ्कारभूषितां प्रफुल्लवदना पल्लवधरां कान्त
कपोलां तुगं कुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमं दुर्गा त्वं हि भवसागरतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वं हि परमानन्दप्रदायिनीं सौभाग्यारोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वधृत फट्कार पातु सर्वाङ्गे सर्वसिद्धिफलप्रदा इति श्रीदेवी शैलपुत्री स्तोत्रम् एवं कवचं सम्पूर्णम्।